अभी के समय के एगो ऐसन नेता जौन कभी गाना गावत रहलन और उनकर गाना एतना लोग पसंद कैलक कि उ फिल्म में भी अइलन, फिल्म में भी काम कैलन और फिल्म में भी लोग उनकरा के काफ़ी दुलार कैलक, जौना कारण उनकर फिल्मी सफ़र काफ़ी सफल रहे। ओकरा बाद उ बतौर अभिन्न सांसद बाड़न। मनोज तिवारी और रवि किशन के बाद उ तीसरा भोजपुरी एक्टर हुवन जौन दर्शक के मनोरंजन करे के साथ साथ राजनीति के जरिए समाज के ला कुछ अच्छा करे के ला प्रयास करता रहन। उ हुवन दिनेश लाल यादव निरहुआ। दिनेश लाल यादव निरहुआ के भोजपुरी सिनेमा के सुपरस्टार कहल जाला, जेकर हर अदा फैन लोग के खूब पसंद आवेला। उ एक्शन से लेकर कॉमेडी और रोमांस से लेकर ड्रामा तक के हर फन में माहिर बाड़न। साल 2015 में निरहुआ के एगो फिल्म रिलीज भई रहे, पटना से पाकिस्तान, जेमें उनके साथ काजल राघवानी के जोड़ी रहे। उ फिल्म तो सुपर हिट रहे, एकर गाना भी भोजपुरी सिनेमा के दर्शक के बीच काफ़ी पॉपुलर रहे। इ फिल्म में एगो रोमांटिक गाना रहे, हम हई पिया जी के पातर तिरियावा, जौन अपने आप में मस्त और मज़ेदार रहे। डायरेक्टर संतोष मिश्रा के ई फिल्म में निरहुआ गजब के एक्शन और रोमांस परोसलन। फिल्म के गाना हम हई पिया जी के पातर तिरियावा के कल्पना के साथ निरहुआ गैले रहलन। यूट्यूब पर निरहुआ और काजल राघवानी ई रोमांटिक गाना के बीते 8 साल में 51 मिलियन से अधिक व्यू मिल चुकल बा। गाना में लाल रंग के शर्ट में और एक काजल लाल पीला रंग के लहंगा चोली में नजर आ रहल बाड़ी। दोनों जाने खेत में रोमांटिक अंदाज में डांस करता लोग। ई बेहतरीन गाना के बोल लिखले रहलन गीतकार प्यारे लाल यादव, जबकि म्यूजिक डायरेक्ट रहलन राजेश रजनीश। निरहुआ अब एक्टिंग के साथ राजनीति में के दुनिया में भी सक्रिय बाड़न। ई वीडियो अपने लोगन के कैसा लागल? अगर अच्छा लागल तो लाइक शेयर और कमेंट जरूर करी।